तेकर ले एक काम करथों, मैं रमेश ला बलाओं दाई, अउ तुरंत बहू लाए बर भेजों वो। ए रमेश! काय दाई, काय हो? कहाँ रहे ते हरे? मैं तोर आगू में खड़े हूँ दाई, कहाँ रहूँ? मोर आगू में खड़े रहते बेटा, मोर दुनों ठन आँखी में दिखतिस रे। बेंजो जहाँ कहीं भी हो, अति शीघ्र आने कष्ट करो। बेंजो वाले जल्दी। सुनत हस रमेश? हाँ, काय दाई? ये बहू हमर लायक नहीं है बेटा। काबर दाई? आज मोर टोंटा ल मसक दे रिस बेटा, मैं नी बाँचतेंव रे। सही दाई। सुनत हस रमेश? हाँ दाई। आज दिही, काली दिही कहिके देखत देखत आज 10 साल होगे बेटा। वो तो बात तो सही है दाई। एक ठन बाल बच्चा नहीं दिस रे। त अब नहीं दिही दाई। अउ कब दिही रे? अउ कब दिही? मैं मर लूँ तब दिही। दिही दाई, दिही। वो सियान आदमी वइसन नहीं कहे दाई, दिही, दिही। हमरे असन सियान मन का कथे जानथस बेटा? का कथे दाई? भगत भठैला के टंगरी ल टोर, भगत भठैला के टंगरी ल टोर, कानी खोरी ल बना ले बेटा, फेर अइसन बंगरी ल टोर। एक नंबर हारा जात दाई। अउ सुनत हस रमेश? हाँ दाई। तोर बड़े दाई रायपुर वाले मोला अइसे फोन लगाए रिस बेटा। काबर वो? मैं हरे एक दिन फोन में बात करत करत बताए रहे हूँ। हाँ, हाँ। 10 साल होगे बहिनी, ए बहू ला बाल बच्चा नहीं दे, अइसे कहिके त तोर बड़े दाई ह बहू खोज के रखे हे बेटा। अच्छा, रायपुर वाले हे? रायपुर जाबे, मोरो लालसा लगथे बेटा। मोर ले पाछू गवन पठौनी अइसे गाँव के मन हा, ते गोड़ ल लमा के सुघर नाती नतनी ल खेलात बइठे रथे बेटा। सही मोरो मन लगथे। काबर नहीं लगही दाई, लगथे वो। आज कहूँ मोरो रतिस भगवान, महूँ अइसने धर के, अइसने पातेंव, पोटारतेंव, चुमतेंव, अइसे कहिके मोरो मन ह लगथे रमेश। कइसे नहीं लगही दाई, सियान आदमी को ही तो धर्म है वो, नाती खेला लेबो, अइसे कहिके। तब बेटा, तैं सीधा जा रायपुर, अउ उहाँ ते बहू जाके ला ले बेटा। बिल्कुल दाई, कोनो दिन तोर बात ला नहीं काटे, त आज तोर बात ला नहीं काटों दाई। अतकेच आसरा रहिस हे बेटा, तोर से मोला अतके उम्मीद रहिस हे गा। हाँ दाई। ले बेटा जा। त अइसने जाहूँ दाई? सुनत हस बेटा? हाँ। मैं तैं पइसा बर कहत हस, मैं अइसने जाहूँ कहिके मैं समझ गेंव बेटा। हाँ दाई। तैं ये डोकरी के रहत ले चिंता झन कर, ये डोकरी कर पइसा खदान हे रे। हाँ दाई। अउ देख बेटा। हाँ। मैं तोला पइसा देहूँ, तैं बहू लाय ल जा, अउ ओ बहू ल अच्छा छांट निमार के लाबे बेटा। बिल्कुल, ओतका दूर जात हों त छांट निमार के लाहूँ दाई। ओ बहू के बेटा, तैं अगल ला देखबे, बगल ला देखबे, ऊपर ला देखबे, नीचे ला देखबे बेटा, बिल्कुल छांट निमार के बहू बिल्कुल लाबे। छांट निमार के लाहूँ वो। आय नहीं? हाँ दाई। मैं पइसा लानत हों बेटा। बिल्कुल तहीं मेर रह। बिल्कुल ला दाई। ले जा बेटा। हाँ, जावत हों, हाँ, ले जा। खुशी रह बेटा, खुशी रह, खुशी रह। तभो ले वो बिचारी ह मोर बिहाती सात भांवर अंगरी धर के घूमे हों, एक शब्द मोला पूछे के बिल्कुल धर्म बनथे ए संतोषी। अब देखत देखत अतका दिन ले देखेंव, अतका दिन ले मैं इंतजार करेंव। अब मोर मन में एक ठन विचार आवत हे। का विचार हे? कि अउ तोर बहिनी ला लेतेंव का? का होही त, वो तो अच्छा के बात हे, ओकर पीछू में ना भगवान ह महू ला दिही। हाँ, वही विचार। हाँ, ले जा, लेकिन ना ये संतोषी ला मत भुलाबे। नहीं भुलाओं संतोषी, नहीं भुलाओं। इंदरी जुड़ावे नहीं, देखी बिना तू। एला मत भुलाबे स्वामी। बिल्कुल नहीं भुलाओं संतोषी। इंदरी जुड़ावे नहीं, देखी बिना तोला। इंदरी जुड़ावे नहीं, देखी बिना तोला। इंदरी जुड़ावे नहीं, देखे बिना तोला वो। इंदरी जुड़ावे नहीं, देखे बिना तोला। जी चाही ना रे मोला जपा चाही ना। जी चाही ना रे मोला जपा चाही ना। मोरे दिल मा हे अरमान तोरे जवान चाही ना। मोरे दिल मा हे अरमान तोरे जवान चाही ना। जी चाही ना रे मोला जपा चाही ना। जी चाही ना रे मोला जपा चाही ना। मोरे दिल मा हे अरमान तोरे जवान चाही ना। मोरे दिल मा हे अरमान टूरी जवान चाही ना, टूरी जवान चाही ना, टूरी जवान चाही ना, टूरी जवान चाही ना, टूरी जवान चाही ना। चल पहुंच गे रायपुर राजधानी स्टेशन में। कतका भीड़ लगे हे, मैं तो बड़दई मन के घला देखे नहीं हों। कोन ला पता करों, कोन ला पूछों, तेखर ले कोनो त आही ए मेर, उही ल पता लगा लेहूं। देखो, मैं इतनी पढ़ी लिखी हूँ और है ना, मेरी शादी भी हो गई, लेकिन क्या करूँ, मेरे पति ने ना मुझे तलाकनामा करके छोड़ दिया। लेकिन क्या करूँ, इस जिंदगी को चलाने के लिए, छोटे से पेट के लिए ना चंद पैसों की आवश्यकता पड़ती है, इसलिए चंद पैसों के लिए ना मैं एक छोटी सी पान की ठेला खोल लेती हूँ, जिसमें मेरी जिंदगी आराम से कट जाएगी। 16 बछर के टूरी ह दिखही, गोलवा बदन शरीर के ना, गोलवा बदन शरीर के। देखब म मन के ईमान बिगड़ गे, वैसन रहे कसम के ना, वैसन रहे कसम के। करे बर टाइम पास पान दुकान चाही रे, करे बर टाइम पास पान दुकान चाही रे, मोरे दिल मा हे अरमान, टूरी जवान चाही रे, मोरे दिल मा हे अरमान, टूरी जवान चाही, टूरी जवान चाही, टूरी जवान चाही, टूरी जवान चाही, टूरी जवान चाही। ओ मेर दिखत हे होटल के दुकान, ए मेर दिखत हे किराना के दुकान, फेर पान ठेला के दुकान कइसे नहीं दिखत हे? ये डहर दिखत हे, चल जाके देखना चाहिए। ये वो? हाँ, क्या है? काय काय रखे हस? सामने इतनी बड़ी बोर्ड टंगाई है, आपको दिखाई नहीं दे रही क्या? अरे नीचे नीचे देखत आगे रहेंव ना, ए बोर्ड में लिखा हे खुशबू पान सेंटर। एक काम कर, एक ठो पार्ले जी दे। मैं पार्ले जी नहीं रखी। काय रखे हस तो? मैं सिर्फ पान ही बनाती हूँ। बस पान बस? हाँ। त ये भांचा, पान में कोई पेट भरथे जी? नहीं भरे। ओ हा खाबे अउ मनोरंजन करके ओला थूक देबे। अतका जड़ शहर में बस पाने बस मिलथे, तहू सोचे के बात हे भाई। त कोई बात नहीं, हम पाने खा लेथन जी। एक काम कर। हाँ? तोर पान के का का रेट रखे हस? किसकी, मेरी पान की? हाँ, हाँ। तो मेरी पान की रेट सुनो, मैं 2 रुपीज से लेकर के ना 20,000 तक की पान बनाती हूँ। काय बोलिस जी, तोला तो कोई समझ आइस? हमन ल नइ आइस रे भाई, वो काय बोलिस काय नहीं। अब हम खुद छत्तीसगढ़िया अन जी। एक काम कर, ए बात बोलेस ना तेन हमला एको ठन समझ में नहीं आइस। एकदम छत्तीसगढ़ी में बता कि का का रेट रखे हस। तो मेरी पान की रेट सुनो, मैं 2 रुपए से लेकर के ना 20,000 तक की पान बनाती हूँ। अरे दादा रे, 2 रुपया से लेकर 20,000 के पान। हम सुने रहेन 2 रुपया से लेकर 20 रुपया के पान। त 20 रुपया के पान हा अतका जड़ रहा हे, त वो हा 20,000 के अइसन नहीं होही। कोई बात नहीं, 20,000 के पान बना। तो आप 20,000 की पान खाने के लिए तैयार हो? बिल्कुल तैयार हूँ। लगथे बहुत बड़े पैसा वाले हरे, है ना? नहीं, एकदम झोलटू राम लगत हे। तभे तो ना 20,000 के पान खात हे। अब का पता मैं एकर संग में चल दूं ना त मोला ना 20,000 के जगह में ना 50,000 मिले। काबर मोला त ना वैसे भी ना पैसा के जरूरत हवे। तेखर ले मैं एक काम करथों, एकर पान में ना मोहन डाल के दे दूं। ए जी सुनो, ये रही आपकी पान। ये दाई, अतकी जड़ पान अउ रेट 20,000। मैं तो अतका जड़ दिही कहत रहेंव भांचा, 8 दिन ले खाहूं त बढ़ाही। ये पान नहीं भैया, ये पान के सवाद के रेट। सामने वाली से मोला प्यार होगे, सामने वाली से मोला प्यार होगे, ओए होए, सामने वाली से मोला प्यार होगे रे, सामने वाली से मोला प्यार होगे। दिल से दिल मिल के आंखी चार होगे रे, दिल से दिल मिल के आंखी चार होगे रे। पक्षी, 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 सामने वाली से मोला प्यार होगे, सामने वाली से मोला प्यार होगे, सामने वाली से मोला प्यार होगे, सामने वाली से मोला प्यार होगे। दिल से दिल मिल के आंखी चार होगे, दिल से दिल मिल के आंखी चार होगे। पक्षी, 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 सामने वाली से मोला प्यार होगे, सामने वाली से मोला प्यार होगे, सामने वाली से मोला प्यार होगे, सामने वाली से मोला प्यार होगे। ए जी सुनो, ए जी सुनो। हाँ, हाँ। मेरे पान के पैसे तो दीजिए। येला विश्वास नहीं हे, काबर 20,000 के सवाल हे। पैसा धरेन तभे खाए हन, अइसे उधारी साफ नहीं खाए हन। कोई बात नहीं, पूरा गन ले 20,000। फेर कइसे नशा नशा लगत हे, एकदम मतासी मतासी लगत हे, का बात हे? ओमे कुछ जरा हे दादा। फेर कइसे मोर मन ए डहर जाए बर नहीं होवत हे, ठेला डहर जाए बर कइसे होवत हे? लगथे दार में काला बरी मसाला, खा ले गपागप तोर खेल हे निराला। त सब बात तो बने बने, मोर दाई के बात ला कइसे भुलावत हों? ओ कहे हे, अगल ला देख लेबे, बगल ला देख लेबे, ऊपर ला देख लेबे, नीचे ला देख लेबे, बेटा साट निमार के लाबे कहे। त काबर अलवा जलवा लेगहूँ जी, अइसने सारा ला लेगहूँ। आई वो। हाँ, क्या है? अउ तोर बिहाव हो गे वो? किसकी, मेरी? हाँ, हाँ। हाँ, मेरी तो शादी हो गई है। शादी हो गे त मोर बर्बादी हो गे, त मोला शादीशुदा वाले नहीं चाहिए भैया। त वो कहाँ हे तोर वो? कौन? तोर घर के गोसैया। मेरे पति? हाँ, हाँ। मेरी तो तलाकनामा हो गई है। का हो गे? तलाक। अउ बाई हे कहूँ ते बाई कहाँ जाही, नहीं जाए, ओला नहीं बताओं। सुनत हस? हाँ। हमन ह तीन परिवार रहिथन। कौन कौन? बाबू रहिथे, दाई रथे, अउ मैं रथों। बस तीन ही परिवार? हाँ। तो फिर चलिए ठीक है, मैं आपके साथ जाने के लिए तैयार हूँ। तैयार हस? हाँ। तो चल अभी। क्या इसी वक्त? हाँ। तो फिर ठीक है, चलिए। जिंदगी एक सफर सुहाना, जिंदगी एक सफर है सुहाना, जहाँ कल चाहो मिल जाना। ला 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 ला, ला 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 ला, ला रे ला ला ला। जिंदगी एक सफर है सुहाना, जहाँ कल चाहो मिल जाना। जिंदगी एक सफर है सुहाना, जहाँ कल चाहो मिल जाना। जिंदगी एक सफर है सुहाना, जहाँ कल चाहो मिल जाना। ये दे, इही आय हमर घर। ये दाई, नहीं हस का वो? देख तो, अपन दाई ला चिल्लात हे, जब भी देखते मोला कहि के भेजे रहे हो। देख तो स्वामी, मोला एक हफ्ता के बाद म देख आज संतोषी ला भुला के अपन दाई ला चिल्लात हे। एक भागा तो कहि देतिस ए संतोषी से कहिके, लेकिन का होही मोला नहीं चिल्लात त, ए घर म ना मोरो फर्ज बनथे। ए घर के बड़े बिहइना मैं बहू होथंव, चल पानी धर के जावंव मैं ह। ए संतोषी! हाँ, का ये दाई? कहाँ जात हस वो? पानी धर के। पानी धर के? हाँ दाई, तोर बेटा आगे त जात हंव। ले देख बहिनी, बेटा सन का आथे, का जाथे, तेला जानत हे हवो। लिट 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 लोटा म पानी धर के जात हे। ओखर छाय परही तहाँ लुहू बहुआ बांझ नहीं हो जाही वा। मैं ओला पानी देवाहूँ वो। दे लोटा के पानी ला। हाँ दाई। रमेश। हाँ, काय दाई? ए ले बेटा पानी। पाँव परत हों दाई। खुशी रह बेटा, खुशी रह गा। अउ कहाँ हे रे? कोन हो? नहीं लाय हस रे? काला हो? बहू हे रे। हाँ, त वइसने नहीं हुआ, थैली डहला देखत त कहीं हाय काला लाय कथे दाई हे कहा। लाय हों, लाय हों। लाय हे त कहाँ हे गा? ओ हा गली पार दुआरी में खड़ा कर दे हों। त ते हा ओला गली में कार खड़ा कर दे होबे रे? काबर हो? अई कुकुर बिलाई नी जुठार दिही बेटा। कहीं हाय दाई कुकुर बिलाई जुठारी, नवा नेवरिन आथे, दुआरी में खड़ा होथे, लोटा में पानी धर के जा, पानी देबे, गोड़ ला धोही तब भीतरी कोती आही हो। सही रे? हव। जाबो रे। जा दाई, जाओ, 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 जाओ। ले बेटी पानी। लो पकड़ो इसे। ये का हे बेटी? ये बैग है। बाजथे वा? ये बजने वाली नहीं, रखने वाली है। रखे वाले वा? हाँ। ले। इसे यहाँ नहीं, अंदर रखिए। भीतरी में वा? हाँ। चल। हाय बहू दम दम ले वा। गोईमान अइसे साइज के हे। जान ले बहू कहूँ लंबा होइस, तहाँ लंबा लइका आइस। गोईमान वा, लंबा बहू के लंबा लइका। ए दाई, ए दाई, ए दाई। काय रे? सब बात बढ़िया, बढ़िया दाई। हाँ। एक ठन बात बताए बर भुला गे रहेंव। काय बात हे बेटा? अउ घर में बाई हे कि नहीं बताए हों दाई। त बता नहीं देते रे। अउ कहूँ नहीं आतिस त वो? तैं बेटा, ये डोकरी के रहत ले चिंता झन कर रे। हाँ दाई। बिंदास बता। बिल्कुल बतात हों दाई। दिल खोल के बता दे बेटा। हाँ दाई। ए खुशबू। हाँ, क्या है? तोला एक ठन बात बताए बर भुला गे रहेंव। कौन सी बात? अउ घर में बाई हे कि तोला नहीं बताए रहेंव मैं। क्या आपकी एक और पत्नी है? हाँ। तो फिर मुझे इस घर में किस लिए लाए हो? तोला एखर सेती लाए हों, बाल गोपाल बर लाए हों। बाल गोपाल, बाल गोपाल देना न देना, ये तो ऊपर वाले की मर्जी है। ऊपरे वाले काय करही वो? ओ ऊपरे वाले काय करही? सिर्फ साधन चाही। साधन करेस तहाँ फल ला पास। वो तो ऊपर वाले के मर्जी, बाकी मोर मर्जी से ना मैं तोला लाए हों। क्या पता आगे चलकर ये आपको महंगा भी पड़ सकती है। अब महंगा पड़े या कुछ भी पड़े, ला डरे हों मतलब ला डरे हों। तो फिर चलिए ठीक है, मैं इस घर में आ ही गई हूँ ना, तो रह लेती हूँ। हाँ। अउ का नाम हे तेला नहीं पूछूं वो? पूछूं? अउ तोर का नाम हे बेटी? किसकी, मेरी? हाँ? मेरी तो खुशबू नाम है। का? खुशबू। तेकरे सेती कथों वो, काय ममहाथे, काय ममहाथे कहिके। नाम ह ममहाथे बहिनी गोई मान। अउ वो दो की ही बस साथ हे। ए बेटी। हाँ, क्या है? अउ रमेश तोला काय काय बताइस वो? कौन, आपकी बेटा? हाँ? मुझे तो इस घर की हर चीज बताई है। त बोल काय काय बताइस? इस घर में आप रहते हो, हाँ। आपकी पति रहता है, हाँ। और आपकी बेटा, हाँ। और आपकी एक सुंदर सी बहू भी है। ए बेटी! हाँ, क्या है? ओ बहू नोहय वो। तो फिर कौन? ओ नौकरानी हे बेटी, ओ हमर घर के ना गोबर कचरा करइया हे वो। ओकर तीर म मत जाबे बेटी। किस लिए? ओकर हाथ गोड़ ह ठाड़ बस्साथे वो। तो फिर चलिए ठीक है, मैं उसके पास भी नहीं जाऊंगी। हाँ बेटी, मत जाबे, मत जाबे। तब मैं हा ओला थोरे बइठारे बइठारे खवाहूँ, ओला खेत डहर नी भेजहूँ। ए संतोषी। हाँ, का ए दाई? का ए दाई, का ए दाई? रेंगथे बहिनी तइसे माछी ह नी मरे। गोई मान, हम एकरे सही रहेन, हम सास ससुरार म आए रहेन, मार दमरस, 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 दमरस रहेन। टूरा मन देखे त हमला हाय, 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 हाय करे। एखर ऊपर तो माछी घलो नी झूमे वा। चल जा खेत डहर। हाँ, जात हँव दाई। कोठार के कचरा काड़ी सबो ला आगी फूंक के आबे। हाँ दाई। ले चल जा जल्दी। हाँ, जात हँव दाई।